तनके दहना दहन दे देने तनके बैठा दी पानी लेके बीचे सब्जी उब्जी सब कटही के बाटे बोलो नहीं चला पहले काढ़ा हो गया चाउर बिनल बाकी यादो हमारा नहीं पड़त जाते देख तनी मनी होई तो बिनम नहीं दौड़ी बैठावे के बाटे कोई कुछो कहो हमारा घरे आइल बैसन दोनों गोतिनी ना इतना बढ़िया बैसन इतना बढ़िया घर के देखा मंदिर बना देले बाड़ी सन। हम तो कबो सोचलहू ना रही अपन सपनों में नु कि हमरा घरे अइह सन दोनों गोतिनी तो इतना बढ़िया से रही सन मिल झुल के बहिन ऐसा करत ऐसा कनी के तनियो से बुझाला कब सरफो ना रहेला नु ऐसे कपड़ा धो के रख देबे सन मगर बोले सन ना आ सब के कहत रहे देखा तारा घर में सास नहीं कि ना अइह सन त बहंगवा हो जैसन मगर ना का ये कोने बोला दीदी भात बना दे रोटी खाती आटा सान दिखाई ना भात बैठल बा त छोड़ द बा रोटी का बना के पका तनी खा ले कदम ही खाती अब ना वही खा के रोटी खा ले हमनी के भात खा ले जी आ सुन ना कनिया ना कि तनी से चाहवा हो बनैले ये छोटकी उहे वाला चाहवा तनी से गरम कर दिया ठीक बा गरम कर के हमला दी हां आ गरम कर के दी हां ठीक ठीक बा आ बबुआ कोई हमें दे के एगो कटोरवा में आ रोटी एगो डाल दिया खा ली ठीक बा जातिन दे दे उनको पे आरो के ले ले आवतन चाय गरम कर के हां झटपट काम कोइनी आ सुना ना कहनिया कि मसाला पीस देलू हां मसाला पिसा गुल बा दीदी सब्जी काटते है चावल बना के अच्छा ठीक तो चलें के आटा सान दी तन की ठीक बा जा ठीक है जाते हैं आटा सान देवे चाय गरम करके लावत है हां ठीक बा हाथे हाथे लाग गइनी ठीक बा हाँ झटपट काम कइनी देख एको गो बात हमरा से आवेली सन पूछे खातिर कि हां दीदी अब हई कर देले बनी अब कैसे होई ऐसा ना चाहिए ना कि अपने से लड्डू मरिया चल डुगरिया ऐसा काम करके धो देनी कैसे आदि बस ऐसा खा निमन बनो चाहे ना बनो भगवान करस कि हमन के गोतनी के ऐसे बुद्धि बनल रहो दादा कितना पहले लगता ऐसे सब के खाना बना देवे देख लो कितना हवा बहत आटे लगता खाने ना होई आँच लगता कि दीदी धुआं लगता जीरो उल्टे बोले नी धुआं ना लगता कि आँच लगता ना आँच नहीं लगत धुआं ठंडा के दिन में आँच लगेला सुनी ना चाय वाला तनी गरम कर दी तनी पियम दीदी हां वहां कबे कहत नहीं कि चाय पी जी वहां के पान को सुनाइबे ना करला पता ना कहीं कहां गई रहे आज साल छुटने के पहले दीदी देखम ना तो बोलबो करम कि नहीं खिजा पेन ह तो अब जान त हम आगे भी बैठल बई ना तनी हमरा गरम देता जा तू पहना ना जी पहनला पना मैं भीज जाला हमरा तो तन को पहने के स्वेटर मन ना करला काम धंधा सोचनी करे नी त हां कतना निमन के दीदी बानी सास नहीं थी तब ए मार बुची बुची कोली ना नैहर नी हन अब का कर ठंडा लगता बड़ा ठंडा लगता घर के बैठब सब्जी उजी कटाई काट दलो लोग ना सब्जी है कटा गुल जी मसाला सब मैं पिसा गुल बा आम चाय वाला तनी गरम कर दे दीदी के दे देबल जी ठीक बजा चाय वाला लेके आवा तनी इतना छोटकी निखी सब काम धंधा करके रख देवेले ई ना कर ले कि ना दीदी हम ना काम धंधा करम एगो देखनी मारे दुआरिया पर कितना रोज झगड़ा कर ले सन बाप रे बाप हमनी का फर्क पड़ेला हम त अपन काम धंधा करे के दूसरा का आजकल बातों नहीं चलावेला तो में झगड़ा हो जाता टे छोड़ को लावा चावा हो जल्दी धिका दी है ना तो दीदी फिर बोल लगम कि हवा लावे गइली या ना तो ये सटिए गइली जा दीदी जाई ना हम चाय वाला होते जो जाई ना पूरा ले ले आई सरिया में ले पूरा ले ले आई हां ले ले आई ठीक बजा तुम ले देखे अच्छे बूते जान देखो तेरे ले ले आई तो कातना निमन दीदी जोरी मानी ना छोट बहिन में कोनो काम ना उतना करे के पड़ेला नैहर नहीं आदमी जो सुख करेला कातना घर रहेला कि ना पोटीदार ला छोट बे तो उहे करी हमनी के करल जाई कातना निमन मिल करवाई ना जा ऐसा ना ससुरा रहो कि आदमी के कुछ बुझाइबो ना करो नैहर में बनी ससुरा में कौन पुअरवा लगे दिए रहे जिगवा से हां दीदी का कहत है बोले हे जैसे पुअरा लेबे के रहे जिगवा ले आनी के रतिया में खा पी के गाना में तनी अगला का आदमी तपी हन तो का करे के मारे बहरिया मारे आदमी कहत तो खरियानी में से ना लईती तोरा ना रही के कहां चल गई रही त ऐसे चावा पी के तन चुपचाप हो गइल हई हां चलो ठीक बाटे छोटकी कहां बिया हां वो लगता घर में अपन कुछ कह दखियो अपन लइका के जाके तेल लगा देबे के ठीक बा काम सब हो गइल बाटे हां गुच्छे के तेल लगा दो हां बबुआ के लगा दिया एकर लइकवा के ठीक बा आ लगा के काजर पाउडर क के सुता दिह ठीक बा ये कहे खातिर हनी तनी हम जातनी खेता पो हां खेता पे जाते हैं
पागल हड़ू पियाजिया उठू होता ना बुआता ओही में जातनी देखे कैसे रोपत ऐसन कैसे आदमी नया आँख से देखे त कोबिया फरल बाबा कोबिया फरल बा दीदी हाँ हो अभी छोटी छोटी फूल ले ले बाटे अभी ना तुड़ाई एक बार होते होते होला को 2.5 किलो के होला अभी पाए भर नहीं के भइला तभी जातनी ठीक बा ना तो रोपे ओली लागल बड़ी सन एने रोप दिया अच्छा ठीक बा जाई घर देखिए जे कवाड़ी बंद कर ठीक बा जाते जब बबोरी के मिस के सुता देवे हां एक छोटकी कवाड़ी बंद कर दहिया के बहरी ठीक बा जा छोटकी बंद कर दो जल्दी आओ बन के ना आवत है दीदी चल तन की बर्तन त बाटे मार के बाड़ी बंद कर दे दीदी कितना निमन बहिना दीदी अब तब का छोट को देख लू ना सब घर के भी आ बाहर के सब लेके काम बहुत घरों में करवा दिन कबो कबो सब काम धंधा ले करके रख देवे नी ना औसन तो नहीं मिलियो सन कर फिर ऐसन गोतिन मिलियो सन बड़ गोतिन सास मर गई त का सास के दर्जा नहीं है के बाने गोतिन होके हाथ ना करत है दोसर गोतिन करियो सन जी ज्यादा छोट को कल के ना जा बाबू के तेल वाला लगा दे जाते नीचे लगा के सुता देवे ठीक बा जा जल्दी जा तनी घर में जाई नमस्ते प्रणाम हम बने पुष्पा सिंह यहाँ के खुशबू और यहाँ के नीलू देखनी हमने के वीडियो बनाए के मकसद रहे कि एक औरत बहू अपना घर में ससुराल में घर के मंदिर ससुराल के कैसे बनावे ली जा हमने के वीडियो में दर्शनीय जैसे रहे के चाहिए ई ना झगड़ा पटदारी बिल्कुल ना करे के चाहिए काम में कैसन काम करी कि रोवा घर में नाम होके जवार में नाम होके चलिए एक साथ लेते हैं विदाई अगला वीडियो में फिर से मिलल जाए यदि वीडियो अच्छा लगल तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम जरूर हमनी के चैनल पर नया बनी तो प्लीज हमनी के चैनल बाटे जिलो भोजपुरी है ओकरा के दिल से सब्सक्राइब करम काहे से कि सबसे पहले हमनी के वीडियो रवा भी पहुंची लास्ट में कहीं जिलो भोजपुरी जय भर के